बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 5 की आसान सिंधी में सबक अठूं यानी आठवां सबक अशरफ मेहनत करे हा यानी अशरफ मेहनत करता के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। अशरफ मेहनत करे हा त पहिरियों नंबर अचे हा। आऊं किताब पढ़ां हा त इनाम मिले हा। अकरम अॼु अचे हा त ॾाढो मज़ो थिए हा। रेल देर न अचे हा त असीं वक़्त ते पहुचूं हा। अशरफ मेहनत करे हा त छा थिए हा। आऊं किताब पढ़ां त छा थिए हा। अकरम अॼु अचे हा त छा थिए हा। रेल देर न अचे हा त छा थिए हा। अंगूर पचनि हा त असीं खाऊं हा। कचा ॿेर खाऊं हा त खंघ थिए हा। खीर पीऊं हा तो सघारा थियूं हा। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा भी कर लेते हैं। अशरफ मेहनत करे हा त पहिरियों नंबर अचे हा, यानी अशरफ मेहनत करता तो पहला नंबर आता, यानी फ़र्स्ट पोजीशन उसकी आती। आऊँ किताब पढ़ां हा त इनाम मिले हा, यानी मैं किताब पढ़ता तो इनाम मिलता। अकरम अॼु अचे हा त ॾाढो मज़ो थिए हा, यानी अकरम आज आता तो बहुत ज़्यादा मज़ा आता। रेल देर न अचे हा त असीं वक़्त ते पहुचूं हा, यानी रेल देर से न आती तो हम वक्त पे पहुंच जाते। अशरफ मेहनत करे हा त छा थिए हा, यानी अशरफ मेहनत करता तो क्या होता। आऊँ किताब पढ़ां त छा थिए हा, यानी मैं किताब पढ़ता तो क्या होता। अकरम अॼु अचे हा त छा थिए हा, अकरम आज आता तो क्या होता। रेल देर न अचे हा त छा थिए हा, यानी रेल देर से न आती तो क्या होता। अंगूर पचन हा त असीं खाऊं हा, यानी अंगूर पकते तो हम खाते। कच्चा बेर खाऊं हा त खंघ थिए हा, यानी कच्चे बेर खाते तो खांसी होती। खीर पीऊं हा त सघारा थियूं हा, यानी दूध पीते तो ताकतवर होते। मुझे उम्मीद है आज का सबक तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।